कंप्लीट हो गए, तैयार हो गए और लेट भी हो गए, सब चले गए, हमन बस बचे हैं दू जन। तैयारी हो, साथ बैठे ना मना। पूरा तैयारी के साथ बैठे हैं। 11:30 हो गए हैं, रायपुर में अभी भी चांद नहीं निकले हैं। कुछ काकर फोन आथे? पूजा, नागपुर से फोन आथे। देखो संगवारी हो, नागपुर में देखथन चांद निकले कि नहीं निकले। उठा, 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 स्पीकर में करबे। हेलो। खुश रहो। अब चंदल भेजो ना वो। ये देख, पूरा निकल गए चांद। तो संगवारी हो, बिहनिया बेरा के राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से एक ठो नया ब्लॉग में। तो संगवारी हो, जतका दीदी बहिनी मन हे ना, सब जन ला करवा चौथ के बहुत बहुत बधाई हो। आप मन ल तो पता ही छे, आज हरे करवा चौथ। तो मैं सुबह उठे हूँ सरगी खाए बर, नहा धो के देव भगवान के पूजा पाठ कर डले संगवारी हो। अब बैठत हूँ मैं सरगी खाए बर। अब वैसे तो एला मैं बनाए नहीं हूँ, लेकिन बिचारी एक झन मोर फ्रेंड है जो कि मोला बहुत मानथे, बहुत चाहथे, मोला फोन लगाइसे कि तू कुछ बनाई है कि नहीं बनाई बोल के। तो मैं बोला कुछ नहीं बनाओ दीदी बोल के। तो बिचारी है, मैं सूजी का हलवा बनाई हूँ बोल के मोर पास ला के छोड़े है। तो वही ला मैं खात हूँ संगवारी हो। और वैसे चाय बनाए हूँ मैं ह कुछ चीज़ नहीं कर पाए हूँ, ओकर वजह से और मोला उठे में बहुत काफ़ी लेट भी हो गई रहिसे। खाली नहा धो के पूजा पाठ करे हूँ और वो ला के दे, ओला खाऊँ संगवारी हो। तो आप मन ह का का बनाए रहे हो, का का खाए हो और के बजे उठे हो, तेला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। वीडियो में कंटिन्यू बने रहो, काबर कि हमन ह जाबो अभी पूजा करे बर, हाँ, बर पेड़ में जाथन हमन ह, बट जो भी है, मोला नहीं आए समझ में। पूजा करे बर जाथन संगवारी हो, और सब झन जाबो एक साथ। तो वीडियो में कंटिन्यू बने रहो और देखत रहो संगवारी हो। ये हरे संगवारी हो हमर सुबह के पूजा के सामान, जो कि हमन ह सब कोई मिल के करथन एक साथ। तो संगवारी हो, फाइनली मैं हो चुके हूँ पूरा रेडी। और एती बर मोर पूजा पाठ के सामान भी रेडी है संगवारी हो। तो ओती बर सब तैयार होके खड़े हैं, जाथों मैं पूजा करे बर मंदिर। बने रहो वीडियो में। बुध बाबू पकड़। हाँ, रुको, रुको, रुको। तो संगवारी हो, पूजा पाठ होए के बाद आया दोपहर में दाऊ जी सो के उठिस, ओकर बाद लेगत हे मोला शॉपिंग कराए बर, वो भी शाम के पहिनना है मोला, तेकर वजह से लेगत हे शॉपिंग कराए बर संगवारी हो। अउ उही डहान ले हमन ए बाबू बर कपड़ा ले बर जाबो, शर्मावत हे कैमरा में आए बर। तो बने रहो वीडियो में। साड़ी ब्लाउज मोर पास है, बाकी चूड़ी वगैरह गला वाला के मोर पास नहीं, ओकर वजह से ला के रखे है सरस्वती, सरस हाउस सीजी ब्लॉग हवा, ला के रखे है। जाथों मैं यहाँ वही सामान ला उठा के लाथों। तो संगवारी हो, फाइनली हो गए हवय शाम। एकदम से बोला तो फाइनली हो गए हवय शाम। अब मैं हा दिन भर घूम घूम के, घूम घूम के मोला इतना प्यास लग गई कि मैं का बताऊँ। पता नहीं शाम तक के मोर का हाल होही, तो नहीं पता रात तक के बोले तो। और वहाँ भोग लगाए बर मैं हा बनाए हवा सेवई, हालांकि मिठाई फल वगैरह रखे हवा, लेकिन फिर भी मैं हा का बोलते हैं, वहाँ ले जाके तो थोड़ा प्रसाद वगैरह, आप मन तो देखे छो मोर वीडियो में कि मैं अकेला कराऊँ नहीं, बहुत झन हमन साथ में करथन। तो वहाँ के लिए प्रसाद बर करके मैं हा सेवई बनाए हूँ संगवारी हो। और ओती बर पूजा की तैयारी करत हूँ। और एती बर मैं का का लाऊँ तेला आप मन ला दिखात हूँ। पहली दिखात हूँ सेवई। मोर पूजा के सामान अभी ओमा काफ़ी सारा बचे हे डाले के। अउ यहाँ ओती गे हूँ मोर बहिनी कर लाए बर, त मैं यहाँ नहीं बना सके हूँ सब चीज़ के वीडियो। काबर कि माँ मन ह साफ सफाई करत रहिस। त अब ब्लाउज ला तो देखी चले संगवारी हो आप मन ह, ये हरे मोर गला के सेट, जो कि चमकत हे एकदम। देख सकत हो आप मन ह, कुछ इस टाइप के हे। एला पहनू तभे समझ आही। अउ हर बार साड़ी के मैचिंग, साड़ी के मैचिंग कर करके दिमाग खराब हो गई, त मैं ह चूड़ा मंगा हूँ। अउ ये हरे बाहुबली वाला, जो कि पहिन के देखत रहे, त एकर सबो निकल के फेंका गे, एक ठन ओती पड़े हे। लेकिन ये ह पहिनत नहीं बने, काबर कि सब हो जाही सिल्वर सिल्वर, अउ ये हो जाही गोल्डन। अरे हो, अभी गीता तैयार होवत हे। ये देखो, कतना पान हो गइस तैयार हो? आधा होए हे अभी। आधा होइस? हाँ। तो संगवारी हो, अब देख सकते हो, पूरा तैयारी चलत हे। ए मोर मतलब घुंघरालू बाल ह तो मोर सत्यानाश करे हे, तैयार होए हो कि नहीं होए हो, कुछ पता नहीं चले। मतलब अभी आधा हो हे तैयारी, मतलब तैयार, ओकर बाद पूरा रेडी हो जाही तब दिखाबो संगवारी हो। अभी ये तैयार होत हे, है ना, ओकर बाद फिर वहाँ जाही पूजा करे बर, तेकर वीडियो दिखाहूँ, है ना। तो बने रहो वीडियो में संगवारी हो। संगवारी हो गए फाइनल, ते पूरा कंप्लीट तैयार। कंप्लीट हो गए, तैयार हो गए ना, और लेट भी हो गए। हैं? कंप्लीट हो गए, तैयार हो गए और लेट भी हो गए, सब चले गए, हमन बस बचे हैं दू झन। तो का करत रहे उतना बेर ले? तैयार। अब संगवारी हो, भूख लागे के बेरा भी हो गए, है ना। तो चलो वहाँ चलथन और पूजा करथन, तेला दिखाथन। भोले बाबा की, माता करवा माता की। माता, हम सब की माता हो तुम हो रुद्राणी, मैया तुम हो रुद्राणी। तुम्हारे यश गावे, तुम्हारे यश को गावे हम सारे। संगवारी हो, पूजा करके आ गए मन हा, अउ रात के अभी बजत हे 11:30, अउ आज चांद नहीं निकले हे। अउ देख सकते हो एती बिचारी मन के का हाल हो गए हे चांद के वेट करत करत। कैसे लगत? चक्कर आए धर लिस। अरे तोला हो? मोला प्यास। प्यास लगत? तो संगवारी हो, पूरा तैयारी के साथ बैठे ना मना। पूरा तैयारी के साथ बैठे हैं। 11:30 हो गए हैं, रायपुर में अभी भी चांद नहीं निकले हैं। आप मन डहर चांद निकलिस या नहीं निकलिस, मतलब के बजे निकलिस तेला आप मन ह बताहू। ब्लॉग तो दूसरा दिन डलही, तो बताहू आप मन ह कि के बजे चांद निकलिस और आप मन के बजे अपन व्रत तोड़े हो। ए मन तो बिचारी मन ह ये देख पूरा भूखे प्यासे, ये देखो थाली वाली लेके बैठे। वैसी टूट पड़बो। टूट पड़बो। है नहीं? मिठाई खाए बर तो हरो ललचहिन हो। अउ का है? पानी ला। पहली तो हमन खाबो का मिठाई ला ना? हाँ। हमन पहली खाबो नहीं? यस। पहली हमन ला खवाही, तेकर बाद जूठा ला हमन खवाबो। ऐसे होथे संगवारी हो करवा चौथ, है ना? हैं? तो वही तो वेट करत हन, कब निकलही, कब खाए ल मिलही करके। अब एला देख लो संगवारी हो, रात कन चश्मा लगा घूमत हे लेड़गा टूरा ह। अउ एला देखो आयत ला, एकरे मन के छत में आयन संगवारी हो, आयत मन के छत में बिचारी मन लाइट दे हे, बिजली बिल दे लगी हे मन। कुछ बोलना चाहबे त? आज के, मतलब ये साल के करवा चौथ एकदम टफ रहा। एकदम ज्यादा गर्मी भी वैसी है ना, ये बार गर्मी भी बहुत है। गर्मी भी वैसी है ये बार, और दिन भर घूम घूम के तो मोला 3 बजे से प्यास लगे है, और वो भी 12 बजे। तोला के बजे से लगे है? मोला तो दिन भर से प्यास लगे थे। ओकर तो मुंह से आवाज नहीं निकलती। संगवारी हो, एकर मन के चक्कर में हमन भी सुबह से कुछ खाए पिए नहीं हन, प्यास हमू मन ला लगत हे, लेकिन का कर सकबो हमन, अपन दर्द ला जता नहीं सकन, हमन छुपाथन, का करबो संगवारी हो, है नहीं? अभी का करत हो? ओ, इसने बोल दे हो। जतावत तो है। उसको जताना नहीं बोलते हैं। तो बताना बोलते हैं ना। बताना बोलते हैं। है ना संगवारी हो? तो चलो, ये ब्लॉग ला यहीं समाप्त करबो कि कैसे करबो? तो खावत पियत देबे कि नहीं खावत? अरे मतलब खावत पियत के भी वीडियो डालना है का एमा? अरे यार, चांद निकलतीस त ओकर वीडियो बनाए रहते ना, है नहीं? लेकिन चांद निकलते नहीं है संगवारी हो, बड़ा परेशानी है, का करबो। आर्टिफिशियल चांद भी नहीं दिखत है। लगा। पूजा फोन लगा, पूजा। पूछ, पूछ, काकर फोन आथे? पूजा, नागपुर से फोन आथे। देखो संगवारी हो, नागपुर में देखथन चांद निकले कि नहीं निकले। उठा, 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 स्पीकर में करबे। हेलो। खुश रहो। अब जंगल भेजो ना वो। काला भेजी? रो ना रे एक बार। हैं? चंदा ला। आज नहीं खाना पीना है तुमन ला। भेजो जल्दी। नागपुर में भी नहीं निकले वो। कहाँ निकले? अरे मैं तो बोले रहे हूँ 11 बजे उड़ा निकलबे पहली, तान एती आबे कहिके। तब तो नहीं मानिस तोर बात ला। रहा, फोन लगात हूँ एक बार अउ। ठीक है। कहाँ करे हन? कहाँ करे हन हमन भी? छत में बैठे हैं, लाइट वाइट जला के। संगवारी हो, चांद देख लो, ये देखो पूरा आसमान चारों तरफ देख लो। ये वाला चांद ला देख लो ना यार, एदे वाला ला, हैं? एदे वाला चांद ला देख लो ना। कितना बड़ा चांद, कोई है ना? को पता भी नहीं कि कितना बड़ा चांद होता है, छोटा सा होता है। ओदे हरे का चांद, देख तो, आ तो। कहाँ है? ओदे, ओदे मेडिकल ऊपर। कहाँ? ओदे, ओदे, ओदे। अबे ओदे, ओती देख ना, ओती, ओती, ओती। लाइट हरे का? पानी भर के रखे हैं, बताओ। लाइट हरे। गरम हो गया, महाराज, चंदा निकल गया। ओदे बे, ओदे। लाइट हरे। हाँ। नहीं निकले, नहीं निकले। का दुख ला गोठियाबे संगवारी हो। पूजा भी लाइन में संगवारी हो। मास्क अगर लगाया जाए ना, चंदा कभू बुड़े नहीं ना उगे नहीं, वो जहाँ वहाँ है। ओला मान के पूजा करे पड़ही। अच्छा, इसने मान के पूजा करे लगेगा। तो संगवारी हो, जैसे कि मैं आप मन ला पहली भी बताया हूँ, चांद निकले नहीं है, तो मोबाइल में आज के जो चांद के फोटो है, वो हमन ला जो मतलब जुगाड़ करके वही में का बोलथे, हमन हा करत हन मतलब पूजा। अउ का कर सकथन, कोई ऑप्शन नहीं है। 12 बज गए, 12:15 बज गए है, एकर वजह से चांद मतलब मोबाइल में आज के चांद के फोटो देख के एमन पूजा करत हे। अउ महाराज ला पूछे हन भाई, पंडित जी ला पूछे हन, वो बोलिस हे कि आज के चांद के फोटो होही तो ओला देख के आप मन कर सकथो पूजा, काबर कि आज के चांद के ही पूजा करना है। 12 बजे के मतलब बाद वाला जो चांद अगर निकलही भी ना संगवारी हो, तो वो चतुर्थ दिन के मतलब कार्तिक मास के चतुर्थ के जो चांद होथे, वो दिन मतलब करवा चौथ के उपवास व्रत रखथे अउ वही दिन के चांद ला अर्घ दिए जाथे। तो 12 बजे के बाद भी अगर चांद अगर निकलतिस तो करतेन भी तो कोई मतलब नहीं देतिस। एकर वजह से हमन 12 बजे तक वेट करे हन। 12 बज चुके हे, 12:15 होत हे। तो जो फोटो मिलिस हे हमन ला, करवा चौथ के दिन वाला जो आज रात वाला, रात से 12 बजे से पहली वाला जो चांद के फोटो मिलिस हे, वही से पूजा करत हे। मन देख सकथो, का कर सकथे बिचारी मन, मजबूरी रहिस हे। अउ बहुत ज़्यादा ये भी हो गे रहिस हे, प्यास भी एमन ला लग गे रहिस हे। दिन भर मायने रखथे संगवारी हो, सुबह से लेके रात के 12 बजे तक बिना पानी पिए आदमी पानी पी लेथे, वही बहुत बड़ी बात होथे, लेकिन पानी भी नहीं पिए रहिस हे। तो हमन भी बोले हन कि चलो अब कर लो, बहुत टाइम हो गे। अउ फिर फाइनली देख सकथो आप मन ह, हमन पूजा वगैरह करे हन, पूजा हो गे कंप्लीट, है ना। अपन अपन दोनों मतलब ये मोर मितनहा भाई हरे अउ भाभी हरे, जो बाजू में आप मन जेला देखत हो, तो मैं मिठाई खिलात हूँ एला, दिन भर के खाए नहीं रहिस हे बिचारी ह। हाँ, अउ ये यहाँ पे ना संगवारी हो, का होइस पता है, ये ना वीडियो में ना का बोलथे, गाना चलत रहिस हे, एकर वजह से मोला ना यहाँ पे ना वीडियो ला पूरा म्यूट करे लगिस हे। अउ वीडियो ला मतलब म्यूट करे के बाद में मोला बाद में वॉइस ओवर करे लगिस हे, तो मैं बाद में वॉइस दे हूँ वीडियो में। पहली वो का बोलथे, एक ठो गाना चलत रहिस हे, मतलब करवा चौथ वाला ही, तो एकर वजह से ये वीडियो पूरा मतलब ओरिजिनल वॉइस एमा नहीं दे पाए हूँ, बाद में वॉइस ओवर करे हूँ। तो आप मन ला ब्लॉग कैसे लगिस हे हमर मन के शुरू से आखिरी तक, तेला कमेंट करके बताहू संगवारी हो। संगवारी हो, इतना बड़े धोखा होइस हे हमर मन साथ, का बताऊँ। 12:15 बजे, मतलब 12:15 बजे ना हमन मोबाइल से चांद ला देख के उपवास खोल लिस हे मन हा। अउ अभी बर चांद निकलत संगवारी हो, देखो फिर से डूब गे। छुपा थे, फिर दिखा। हाँ, मतलब अभी थोड़ा सा एदे निकले रहिस हे संगवारी हो, फिर से चले गे। वो दिखी थोड़ा देर में फिर। तो अब एमन ला अखरत हे, लेकिन मोला लगथे नहीं आए साफ एकदम। अरे, मोला मन नहीं रहिस यार, लेकिन चल ना, ठीक है ना, अब जो भी है, जैसे भी हो। वो नहीं दिखे बाबा, दिखी भी ना तो 2-2:30 बजे दिखी। वो लोग कर रहे हैं। थोड़ा से झांकिस हे संगवारी हो, ओकर बाद फिर गायब हो गए। है ना? हाँ, तो लगबेच करी पूरा। हमर मन के तो अब हो गए, का कर सकथन, अब जो भी भूल चूक होही, है ना यार? अब सोच ले, हमन ओती इंतजार करत हन, अउ ये तरफ उगत हे ऊपर में। ये देख, निकल गए संगवारी हो चांद ऊपर। ये देखो, ये बा, एक नंबर निकलिस यार, निकलत हे देख। हाँ, ये निकलिस। जल्दी कर लो रे नोनी हो, देखो मन दिया बार के खड़े, देखो संगवारी, वहाँ देती बर ना पूरा, देखो ये मन, ये देखो सब झन ओती छत मन में ना, फिर से वो करो। सब झन खड़े खड़े हो। ये देखो चांद अब निकलिस, ये देख पूरा निकल गए चांद। चल बाबा, हाथ पैर जोड़ लो, कोई नहीं होए, कुछ नहीं होए। तुरंत छुपी, तुरंत छुपी ना, तुरंत छुपी। देख, ओमन कर भी नहीं पाही। कर डरिस, एक बार अउ देख डरिस ओमन। हो गए, हो गए, हो गए, गायब। तो चलो संगवारी हो, का कर सकथन, है ना? कैसे लगिस ये हमर करवा चौथ वाला ब्लॉग, आप मन कमेंट करके बताओ संगवारी हो, है ना?